जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो देख सकथो लइका मन के नया नया कारनामा। एमन ह काली जुआर मोला थ्रेडिंग बनात देखत रहिस हे, तेकर वजह से उही ला देख के देखो एमन ह कइसे करत हावे। मस्त देवांशी ह डिम्पल के थ्रेडिंग बनावत हे। पहिली एमन पाउडर ला चुपरत हे वहा दे, तहन देवांशी ह पकड़ ले हेवे धागा ला, अउ धागा द्वारा ओहा थ्रेडिंग ला बनात हे डिम्पल के ला। तो देख सकथो वहा दे देवांशी, "चुप रहा बुआ," अइसे बोलत हेवे, "कोई ला मत बताबे," अइसे कहि के मोला बोलत हे। एकर मम्मी पापा मन गे रहिस हे बाहर मार्केट, तो एमन ह मस्ती करत रहिस हे, त मैं एकर मन के वीडियो बनात रहे हूँ। त डिम्पल ह मस्त बइठ के चुक ले पाउडर ला लगवा के थ्रेडिंग ला बनवावत रहिस हे। त बड़े दीदी ह छोटे बहिनी के थ्रेडिंग ला किस प्रकार बनाथे, तेला देखो संगवारी हो, मस्त एकदम सुंदर से। त एकर मन ह, लइका मन ह इसने कुछु भी चीज ला एक बार देख लेथे त पकड़ लेथे, अउ इसने ही प्रकार से करथे। अउ देवांशी ह वीडियो बनात के बहुत मुस्कुरावत हे मंद मंद तरीका से, वहा दे एकदम मस्त से। त डिम्पल ह भी एकदम खुश होके अपन दीदी के हाथ से थ्रेडिंग ला बनवावत हावे। तो आप मन ला वीडियो कइसे लगी, जरूर से बताहू कमेंट करके, अउ चैनल मन ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, कमेंट करके जरूर से। लइका मन को वहा दे, वहा दे, वहा दे एकदम जल्दी जल्दी मस्त बनावत हेवे देवांशी ह एक नंबर से। अउ मोला धागा ला दिखात हे, "देख बुआ, इसने पकड़थस," कहिके बतावत हेवे। त मैं हाव कहत हव, डिम्पल ह मुंह में डालत रहिस धागा ला। तो जय जोहार।